वाह ये देखी ताली सटावा बाबा के लिए ताली है। हम साटा बाबा बोलो ताली रउआ सबके बीच में आ देखी हमार राम चली आयल बाड़ी संग तनी प्रधान जी के प्रणाम कर न हो कर अहियों का बानी देखिए प्रणाम कर जलो हई देख हई छोट से बड़ जवान से बूढ़ले आइल बाली जानू के नाम ये हुलू के प्रणाम करो तो अरे सब इस बाटी महाराज इस बाटी हाँ बाप रे बाप भाई लोग काहे खाती वोटर आइल बारे मर दे हाँ ये बुढ़ी बुढ़ी हो अरे भाई देखा तारू हाथना लोग वोटर आइल भाई कहे खाती हो नाच प्रोग्राम देखे खाती नाच प्रोग्राम बा हवा बाबा के बा उहे कहत रहल सका कि दो गालवा मारत अरे माई हानु भरसक राम चली हमनी का चलनी है जा कि कौन तो गालवा हो कि मारत अजानता रू बूढ़ी हम प्रधान जी के देखनी हानु देवनाथ प्रधान जी के नाम बताई ना महाराज बबलू प्रधान जी के हम देखनी हानु चल लू तेज बोला था बोली तेजे बोला था तनी भाव में हम जननी हानु कि पंचायत भवन हकार मर्दे पंचायत भवन ना कि प्रधान जी मोए आदमी झूठी आइल बारे अब बुझा आता कि मारा मारी लाठा लोर होई कार बाप रे बाप हम तो भड़ा की गनिहारे मर्दे ये राम चेली तनी बोल तनी हंसावा ना कहे खाती आइल बाड़ी तू ना हंसैगो अरे तोहरे पर सब दीवाना बाहो आ कहता कि हम ना हंसाई तो का करे अइलू है यही आइए घूमे हई देखो बुढ़ावा संगे ये घड़ी घूमा तारी तो देख लाई केतना ही आदमी बोटर आइल बा बुढ़ावा संगे घूमबो मत करी हाँ हाँ तो हम सटा हुआ बाबा कॉमेडी एक बनावे वाला बानी जा तो हम परचक देहल चाहतानी कि के बा ये कॉमेडी में सटा हुआ बाबा के सहयोग हाँ पहले तो हम बोलाई चंदन चाहत जी के कि बाबा कहाँ आके भेंट करी हाँ चंदन चाहत जी अरे आई ना महाराज रहुओ के 10 कुर्सी छोड़ते नहीं बुझाता जे थाकल बानी रहुए आई बनी का हौ कादू कहाला साहतवार से है तो देखी हम चंदन चाहत जी के सहयोग से कॉमेडी के हमनी के प्रोग्राम करे जा रहे बारी आ 2-4 दिन के अंदर में रउआ सब हमनी के कॉमेडी रउआ देख हम चाहता नहीं।